तारा के एगो राज बताई। कह ना। केहू को बोलबू ना हम काहेला जाए बोले। केहू को कहबू ना नानू को हम हाँ। कह। नमस्कार भैया लगन रउआ लगन के स्वागत बा। भैया लगन एगो बहुत बुरा खबर बा। बुरा खबर ई बा कि हमार तबीयत ढेर दिन से खराब बा। ढेर दिन से मतलब 7-8 दिन से शक तो लागत लगी कोरोना हो गई बा, लेकिन जाके चेक भी करौनी तो चेक करौनी यानी नाक से सैंपल लेके एगो नाक से लेके सैंपल लोग चेक कैलस तो में तो नेगेटिव बतावता, लेकिन फिर भी तबीयत हमार सही नहीं है। तो एकरा के हम सोचते CRP यानी कोरिल कुछ हवे, जैसे ब्लड से CRP जौन ब्लड लेके ओकरा के लोग चेक करता, माने लैब से चेक हुई तो उससे पूरा कन्फर्म हो जाई कि हमरा का प्रॉब्लम बा। तो कोरोना के डाउट तो रहा, लेकिन अब देखो लगन का होता भाई लगन। तो हम 1-2 दिन में जेबे करम करावे, इससे भी तबीयत खराब बता वीडियो ना आवत रहा भाई लोग। तो एक हिम्मत कऽ के कोई संगरुआ लगन खातिर हम वीडियो बनावे चलता नहीं ठीक बा। तो ये वीडियो के तनी प्यार देम लगन और सब्सक्राइब कर लगन चैनल के, शेयर भी करम लगन, वीडियो के लाइक करम लगन ठीक बा। तो वीडियो शुरू करे के चला हम बोलवा के हिक भर करवा दे। बाप रे हाँ भीख भर। हाँ हिक भर। हाँ तो भौजी बड़ा पुण्य के काम कैलसिया ठीक बा। एक राज रहा जौन उ राज के बात आज बतावतिया। उहो लोग कहेला कि जौन बात पेट में रहे उ बड़का गुण करी आ बहरे निकल जाई तो खून करी। तो भाई लगन इहे खिस्सा कहानी है जुगबा। तो देख लगन भाई हिक भर करवा देती है राज के बात। अभी तो एकर राज के बात रहा पतरकी जौन भी या एकरो राज के बात बा। देख लगन एकर कितना खतरनाक राज बा। हाँ तो का कही हम अब लोग ना कहेला पेट में रही तो गुण करी, बहरी निकल जाई तो खून करी। वे खिस्सा बाबाई लगन वीडियो में आगे बन रहे के लास्ट तक। एगो राज के बात बताई। बताओ। हम भसुर नहीं खन। हाँ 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 उ बारा नु बड़कू जन बड़ा मानेलन हमरा के। बड़कू जन लगन एकर राज के बात भसुर के संगे चलता भाई लगन। अब देख लगन भसुर खाली मनबे करलन कि और कुछ कर लगन। अरे बताओते बड़ू तो खुल के बताओ जो हमनियों के समझ में आ जाओ भाई। अब कहे के मतलब का बुझावल बुझाओ तो वैसे भी जौन बात पेटे में रही गुण करी, जौन बहरे निकल जाई खून करी। भाई एगो लोग कहेला कि तू हमार खूब करीबी बड़ा, तहरा के हम हई बात बताओ तनी केहू से कहियो मत। लेकिन एकरा ई पता ना रहेला कि जेतर तोर ऊ करीबी बा वही तरह ओकरो कोनो करीबी न होई भाई। कहीं तोरा से ज्यादा करीबी दूसर कौन ओकरा भेटा गई वहाँ ऊ कह दी, ओकरा बाद ओकर करीबी होई तो वहाँ ऊ कह दी। अब कहते कहते पूरा गांव में पसर गई बात, तब कब भाई रेते कह देली। तो कही ना यहाँ सीधा बात बा कि पेट में रही तो गुण करी आ बहरी निकल गई जौन बात मुँह से ऊ खून करी। वे किस्सा बा भाई लगन। तो देख लगन बेचारी सन के का हाल बा जाने। हाँ बाप रे। अरे राज के बात तो ई बा कि उनु हमरा से फसल बारन। हाँ हाँ ई काहे हो। हाँ तो देखल लगन भाई लगन भसुरे के फांसा ले बिया। तो एकर राज के बात ई बाटे, लेकिन अब देखल खाली फंसौला हूँ नहीं खे और काथी काथी तुम कहियो ले बिया इहो बतावती है भाई लोग। बता ना रहला नु हाँ तो उनके संग माने हो जाला। अच्छा भसुर से। अब चिल्ला मत। अरे पूछत तो ऐसे बिया जैसे कुछ जानतो ही नहीं खे। अब बताओ लगन भाई अगर पहले एकनी के चैनल पर जौन वीडियो आइल बा ओमे ऐसा ऐसा एकनी के कहानी या खिस्सा बनल बड़सन कि जौन सम बुझेबे बुझाता कि जी आए बरा कहती है कि भसुर के संगे रे तोरा माई के रे सुन हमरा हो गई बा तनी तबीयत खराब बना तो तोरा के खूब भमती है बरा ठीक बा। पता नहीं केकर शराफ ह कि बरा हमरा एतर हो गई बा ठीक बा। कहते ते तो नहीं सुनु शराफले रे मोटकी हैं कुछ कर अपना घरे में नु करता तब तो घर के बात घरे में नु जानता। चार दीवारी में रही तो घर के बात उहे नु हो जी दे दो दे दो दे दो। कथी? दे दो। अच्छा हाँ तो गोड़ धरे दे दो दे दो। अरे तारा से केहू मांगी एगो लइका बा बूढ़ बा सब कौन मांगिया सो। जब तू ऐसा बातें कहत रू है कैमरा पर आके DSLR लगवा ले तारू आ छैनी छैटी आ छितैनी लेके बैठ जाता रू आ दू जानी बोटरा जाता रू लगन आ लागत रू लगन कहे दे दो ले लो लगा दो आ धो लो पकड़ लो धकड़ लो। तो तारा के तो छोड़ा अब ना कहम कुछ ना कहम हम। हमरा कहला में कोनो फायदा नहीं है लागल तहाँ धीरे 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 सरिया लागल नु। हाँ तो हम लागल पानी छोड़े ठीक ना। राम हाँ तो हमको हाँ तो और कौन काम है बा तोरा तो ये काम बा दिन भर छीन रही बतियेबे कैमरा पर आके
दिन भर DSLR लगवा लेबे, एगो होकरा के बोला लेबे, एगो ते हो जेबे, एगो हौ बिया ओकर उ तीनों गोड़ी हो जेबू सन आ लगबू सन दिन भर छिनरई बतियाबू सन। आ तो पानी नहीं तो का आई रे, आ जब छिनरई तनी के बतियाबू सन तो कौनो अपन चानस मारी खास करसन तनी के हमरा मतलब कि हमरा से ढेर दूर बाड़ू सन, ना तो हमहू आके कबो चांस मार दी। छी ना ना भाई लोगन ऐसा बात नहीं कि हम काहे के चांस मारे जाई। ठीक बा तो भाई लोगन ई वीडियो में इतना ही रहल, ओकरा बाद हम अगला वीडियो लेके आए। उम्मीद करतानी कि वीडियो पसंद आई हुई रुआ लगन के, तो वीडियो को लाइक कर देम लगन, चैनल को सब्सक्राइब, और पहली बार आई लोग हम लगन तो चैनल को सब्सक्राइब कर लेम लगन और शेयर वोर भी कर देम लगन, सपोर्ट करे लगन। धन्यवाद। अरे हाँ दे देम त तनी खात ना घट थोड़ो जाई। हाँ घट थोड़ो जाई ना घर संसार में। चलो बुली पिक्चर देखे। हाँ तोरा बुलू पिक्चर का मुँह मारो, खाली बुलू पिक्चर में रहेलू का, तो देखे तनी बुलू पिक्चर तनी निकल पिक्चर कितना अच्छा लगता है मैं करैता देखा जाड़ में करैता हैं ये को आवत रहनी मर्दू तो बाहरे मुँह तो पियनु कर रहे के बहोई जा। ठीक नु दाजरा का नाती वही में रहेलन। आ पीछे से अलन लाइट कटा रहे, पीछे से अलन तो भर पांजा में हमरा पकड़ लेला बाप इतना हो बुढ़ाई दाई में टनटना तो उनकरा मतलब तनी से लाज शरम बा। छाती पकड़ ले बताओ बुढ़िया